हेलो। हेलो जान गे। हाँ रे अमित भाई तोर जाने है बाकी बोलब कोई तो अपन जान के। तोरा कहलियो ना कि हमरा भीरी फोन मत कर। अगे बुरजोली देकर रंडी के होला तोरा तर फोनमा करिए देल के की होले गे आए जैसे फोन में कल के तोरा तर। हाँ अमित भैया तो बोलो जे बोले मना बोलो देखबे छोड़ी की करते देखबे की करवई छोड़ी। अगे ऐसे मजाक काहे करोही तो। हाँ शिवराज सही तो कह रहा देख बोल के छोड़ी तो की बोले चाहो। देख अब हम तोरा से बात नहीं करबो। है के छोड़ी तो की बोलनी के अमित भैया तो हमरा ऑर्डर दो नगर कैसन पाछू में पैनाम करो ही। आखिर हमर गलती की हो जे तू हमरा से बात नहीं करमी। तोहर कुछो गलती नहीं है अमित भैया ना तोहर कुछो गलती नहीं है। अब हम दोसर के अमानत होबे वाला हियो। तब अमित भैया उ कहो छोड़ी दूसरा के अमानत हियो तो की बोले चाहो बोलो ने। देख तू हमर हनी। गे छोड़ी 5 साल तक तो दोनों ठीक है नहीं गे अभी तोरा दोनों की हो गलो। जहिया हलियो तहिया। गे तोरा माय बाप के दोनों के चोरी हो गया। हमरा माई बाप पे मत जो हमरा। अजी अमित भैया हम ये खाली बोली तो हूँ और बोलो नहीं तो प्यार नहीं करो ओकरा से की जैसे तो कर रहो। से प्यार ना करो ही होगे। हाँ गे छोड़ी तोरा अमित भैया प्यार करो किंतु कुछ बोलो नहीं कर तो हूँ बोल कुछ की बोले तो और बताओ तो। तू समझे की कोशिश कर। हाँ सुना तो जितना सुना ना सुना जे सब के लव शादी के मोर दीना। आगे छोड़ी दिन में ना भी धरे बरतिया नहीं ले अभी। आबे वाला हो को मोर बारा। अच्छा आगे छोड़ी बरतियो आबे वाला है मैं कौन महीना में तो सदिया बताओ जरी। ना मोर हो तो बिया हवा। हमें कुछ नहीं जानो अगला महीना पिछला महीना ले तोरा लेके भाग जी समझ गए नहीं तो जे में की होते है। चल जइबो पियावा के साथ। आगे छोड़ी हमारे पैसे से खानी पीनी यार दूसरा जना मजा लेनी यार लमिया वही सब होवे नहीं देबो हमें। हाँ अभी वे तो लौड़ा नीर काहे को उतना देर कुछ नहीं बोल रहा मर्द बोलो जी तोरे माल बहन है। कैसे हम जीबू तोरा भी। दूर मारा कैसे जीवो तो अभी तो दाऊ लौड़े झाड़ नियर बात करो को जे बढ़िया से बताबो की तो बोल की करबो तो। की करबो तो डायरेक्ट बोलो समझ गेलो। आगे चलते जतना गोली हम मारा गोली बानू चला तो पुखार लेबो की तो गोली चला की करबो ई बताबो। इतना ही। हाँ बड़ी नूला मारत वाला बात करो तो हमरा मौका बात करो उतना देरी से तो। चलो भैया हो तो इस बार हमरे की देख रहे हो वीडियो में खत्म हो गया। बाद वीडियो अच्छा लगा तो लड़का क्लास याद और घंटवा के इलाज और कमेंट में बता दो कि वीडियो तोरा कैसा लगा। तब इसमें बकचोदी ला वीडियो फेर लेबे अगला बार।